बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं साकिब बशीर। ज़हीर अहमद केस से मुतल्लिक बात करेंगे। इस केस में पुलिस की तफ्तीश में कुछ नई चीज़ें जो है वो सामने आ रही हैं। कुछ गैर मुसद्दका या मुसद्दका आप कहें कि जो शाहिद हुसैन है, हमारे सहाफ़ी हैं कराची से, उनकी जानिब से ये बताया गया कि जो प्रोग्रेस रिपोर्ट अभी रिसेंटली अदालत में, क्योंकि जब भी पेशी होती है तो उसमें पुलिस की जानिब से एक प्रोग्रेस रिपोर्ट जो है वो पेश की जाती है, तो उसमें दो किस्म की जो है वो बड़ी चीज़ें जो है वो सामने आई हैं, वो आपके सामने रखनी है। इसके अलावा पुलिस की जो इन्वेस्टिगेशन है, तफ्तीश है, ये चौथे तफ्तीशी अफसर हैं जो इस केस को आगे बढ़ा रहे हैं। इससे मुतल्लिक बात करेंगे कि क्यों शकूक शुबहात जो है वो खदशात पैदा होने शुरू हुए हैं वहाँ के इस केस में जो मुद्दई हैं उनके हवाले से। इसके अलावा जो एक बयान 164 का वो रिकॉर्ड कराना चाहते हैं, उसके पीछे क्या कहानी है, इससे मुतल्लिक बात करेंगे। सबसे पहले जो प्रोग्रेस रिपोर्ट है, पुलिस की प्रोग्रेस रिपोर्ट जो 2 रोज़ कबल जो पेशी हुई थी, जो समाअत थी, केस की समाअत थी 1 अगस्त को, उस पे जो प्रोग्रेस रिपोर्ट पुलिस लाई है उसमें 2 चीज़ें सामने आई हैं और वो बहुत इस केस के हवाले से बहुत इम्पोर्टेंट है, बहुत अहम है। एक तो जो दफ़ा है वो जो अगवा की दफ़ा है, वो इस जो मुकदमा में लगी हुई थी उसको निकालने के हवाले से जो रिपोर्ट जो है वो उसमें आई है कि दूसरे लफ्ज़ों में अब ये कह सकते हैं कि पुलिस की जो चालान है, हतमी चीज़ें तो उसमें सामने आएंगी कि हतमी तौर पर पुलिस ने अब पूरे केस को क्या समझा है, कौन कौन सी दफात कायम रही हैं और कौन सी दफात निकालने की सिफारिश की है, और कौन कौन से जो मुल्ज़मान हैं जिनके हवाले से जो पिछली प्रोग्रेस रिपोर्ट्स आती रही हैं उनमें उनके नाम डाले गए और उनको निकाल दिया गया। लेकिन अभी चालान से कबल जो प्रोग्रेस रिपोर्ट आई है उसमें एक तो अगवा की दफ़ा वो निकालने की सिफारिश के मुतालिक जो है वो खबर सामने आ रही है। अगवा की दफ़ा जो है वो इस मुकदमा से निकालने की सिफारिश का मतलब ये है कि इस केस में जो मुद्दई मुकदमा ये प्ली रखते हैं, उनका ये मौक़िफ़ है कि इसको अगवा किया गया था, कराची से बच्ची को अगवा करके पंजाब लाया गया उकाड़ा में, और जो है वो बच्ची को यहाँ पे रखा गया। तो ये जो इल्ज़ाम है, बुनियादी तौर पर वो इस इल्ज़ाम को ख़त्म कर देगी ये चीज़। अगरचे ये सारी चीज़ें आगे जाकर जो है वो डिस्कस होंगी, आर्गूमेंट्स होंगे, ट्रायल के दौरान जो है डिस्कशन होगी, सारी चीज़ें जो है वो मुद्दई का वकील जो है वो सामने रखेगा, अपने दलाइल भी सामने रखेगा, अपने जो एविडेंस है जिसकी बुनियाद पर वो बात कर रहे हैं वो भी सामने रखेगा। बाद में अदालत बहाल भी कर सकती है। लेकिन मैं अभी की सिचुएशन आपके सामने रख रहा हूँ कि इस जो अगवा की दफ़ा निकालने की सिफारिश के हवाले से जो खबर आ रही है, इसका मतलब ये है कि ये जो है वो अगवा बुनियादी तौर पर नहीं हुआ। तो ये एक बड़ा अपसेट, आप ये कहें कि जो है वो एक बड़ी खबर सामने आई है। इसके हवाले से एक तो 6 अगस्त को चालान जो जमा होना है उसमें चीज़ें जो है वो बिल्कुल क्लियर सामने आ जाएंगी कि क्या पुलिस ने क्या चालान में लिखा है और कौन कौन से लोगों को इस पे से निकाला गया है। एक तो प्रोग्रेस रिपोर्ट जो 2 रोज़ कबल अदालत में लाई गई थी, पेश की गई थी, उसमें ये लिखा गया था। दूसरा, इस केस में मजमूई तौर पर 33 जो मुल्ज़मान हैं उनके नाम जो प्रीवियस प्रोग्रेस रिपोर्ट्स आती रही हैं उनमें नाम सामने आए थे कि जो मुख्तलिफ जगहों पे जो जहाँ जहाँ ये रहे, जहाँ जहाँ से चले, जहाँ जहाँ गए, जिन लोगों ने इनको फैसिलिटेट किया, सहूलतकारी जो है वो फराहम की, उनमें से 33 के नाम जो है वो सामने आए थे। और 33 जो है वो एक बड़ा फिगर था, जाहिर सी बात है, और ये प्रीवियस प्रोग्रेस रिपोर्ट में चीज़ सामने आई थी। और अब ये जो है वो खबर सामने आ रही है और वो भी उस प्रोग्रेस रिपोर्ट, जो नई प्रोग्रेस रिपोर्ट है, उसकी बुनियाद पर है। हतमी वो मैं दोबारा आपको बता रहा हूँ कि 6 अगस्त को पता चलेगा, लेकिन उसमें ये बताया जा रहा है कि अब 28 जो लोग हैं उनकी हद तक उनको इस केस से क्लियर करने की सिफारिश की गई है। तो ये भी एक बड़ी खबर है अपने लिहाज से। अभी चीज़ें जो है वो इस हवाले से जो 6 अगस्त का हमें इंतज़ार करना पड़ेगा कि 6 अगस्त को पुलिस क्या जो चालान जमा करवाती है, जिसमें क्या इन 28 लोगों को क्या वाकई ही जो प्रोग्रेस रिपोर्ट जो दी है उसी की बुनियाद पर उनको इस केस से क्लियर करने की सिफारिश जो है वो की गई है, या उनको बेगुनाह लिखा गया है उस चालान में।
تو یہ بڑا امپورٹنٹ ہے، ایک تو اغوا کی دفعہ نکالنا اور دوسرا اس میں جو 28 لوگ ہیں ان کو نکالنا، مطلب 28 کا مطلب یہ ہے، اور اس کی تصدیق بھی ہمارے جو وہاں پہ رپورٹر ہیں شاہد حسین ان کی جانب سے کی گئی ہے، اور ان کو یہ کہا گیا ہے کہ یہ 2 روز قبل جو لائی جانے والی پروگرس رپورٹ تھی اس میں لکھا گیا تھا۔ اس سے متعلق بھی میں یہ کہوں گا کہ یہ ساری چیزیں دوبارہ جب ٹرائل ہوگا بے شک پولیس لکھ دے تو اس میں آرگومنٹس ہوں گے، جو مدعی کے وکیل ہیں ان ملزمان کی حد تک بھی آرگومنٹس دے سکتے ہیں، دیں گے، اور وہ اگر ثابت کرتے ہیں تو ڈیفینیٹلی عدالت جو ہے ان کو طلب بھی کر سکتی ہے۔ لیکن یہ اب فیوچر کا جو سینیریو ہے وہ بن رہا ہے، وہ میں آپ کے سامنے رکھ رہا تھا۔ ان دونوں ڈیولپمنٹس کے بعد وہاں سے یہ پتہ چل رہا ہے کہ مدعی جو ہے وہ کچھ پولیس کے حوالے سے خدشات بھی ان کے بڑے ہیں، یا جو ہے وہ اس حوالے سے جو پہلے ان کی چیزیں تھیں، اب یہ چوتھا تفتیشی افسر ہے اس کیس میں جو اس کیس کی تفتیش کو آگے بڑھا رہا ہے۔ لیکن اب دیکھتے ہیں کہ اس میں آگے فردر جو ہے وہ کیا ہوتا ہے۔ بیان کا معاملہ جو ہے 164 کا بیان اس لیے ریکارڈ کرانے کی کوشش کی جا رہی ہے تاکہ جو ضمانت 17 اگست کو لگی ہوئی ہے، عبوری ضمانت، اس پہ آرگومنٹس ہونے ہیں، اس پہ دلائل ہونے ہیں، تاکہ اس میں ان کو کسی نہ کسی طرح جو ہے وہ فائدہ مل سکے اور وہ ان کو سپورٹ کر سکتی ہے۔ اگر 164 کی سٹیٹمنٹ اس طرح جو ہے وہ آ گئی اور اس میں کچھ چیزیں جو ہے وہ سامنے آ جاتی ہیں تو وہ اکیوز سائڈ جو ملزم ہے اس کو کچھ نہ کچھ کسی حد تک جو ہے وہ سپورٹ بھی کر سکتی ہیں۔ لیکن کل کا دن ایک تو جو ہے وہ بڑا اہم ہے جس میں 164 کی سٹیٹمنٹ ریکارڈ ہونے یا نہ ہونے، ان دونوں پہ آرگومنٹس ہوں گے۔ ڈیفینیٹلی جو ملزمان کے وکیل ہیں ان کی جانب سے یہ درخواست دائر کی گئی ہے تو وہ یہ چاہ رہے ہیں کہ یہ آرگومنٹس ہوں، مدعی سائڈ جو یہ سٹیٹمنٹ ہو، دوسری مدعی سائڈ یہ چاہ رہی ہے کہ یہ سٹیٹمنٹ نہیں ہونی چاہیے، اور ان کے پاس آرگومنٹس میں ہیں کہ لاہور کی عدالت میں ایک 164 آلریڈی ہو چکی ہے، پھر انہوں نے کہا جو ہے وہ مختلف قوانین ابھی نئے جو ہے وہ بنے ہیں اس کے تحت جو ہے وہ دوسری جو 164 کی سٹیٹمنٹ نہیں ہو سکتی، تو بہت سارے آرگومنٹس ان کے پاس بھی ہیں۔ تو اب دیکھیں گے کہ کل کورٹ جو ہے وہ دونوں طرف کو سن کر کیا فیصلہ کرتی ہے اور کیا اجازت دیتی ہے کہ ان کے 164 کی سٹیٹمنٹ جو ہے وہ ریکارڈ کرائی جائے۔ ایک اور دوسرا 6 اگست کو اس کیس میں چالان جو ہے وہ آنا ہے، چالان جمع ہوگا اور اس میں پتہ چلے گا کہ پولیس نے پورے کیس کو کس طرح بنایا ہے، دفعات کیا لگائی ہیں، کتنے ملزمان ہیں اور ان کا کیا کیا رول جو ہے وہ بتایا ہے پولیس نے، اس کی پولیس کی پوری تفتیش جو ہے اس چالان میں سامنے آ جائے گی۔ اور اس کے بعد 11 اگست کو 9 اگست کو اس کی کیس کے جو مقدمہ اخراج کی درخواست پر سماعت ہونی ہے، پھر کنٹمپٹ آف کورٹ کے کیس کی سماعت ہونی ہے، اور 17 اگست کو اس کی جو ضمانت ہے اس پر سماعت ہوگی۔ تو یہ تھی آج کی اپ ڈیٹ اس کیس کے حوالے سے۔ آئندہ بھی جو اپ ڈیٹ ہوگی وہ ہم آپ کے ساتھ شیئر کرتے رہیں گے۔ بہت شکریہ۔